अरे रे आई कैसन भैया। बारू तू? अच्छा बानी भैया। हाँ, आप कैसन हम बानी? ठीक हई। बैठी ना। हाँ। विदेश से कब लौटनी आप? अरे काल है। अच्छा बात बा, बैठी ना। हाँ, दूल्हा राजा गुना कैसन बा? हाँ बिल्कुल ठीक बा। अच्छा बात बा। का वो अंदर सुतल बा? हाँ भैया सुतता। ओहो। आप बैठी, हम अभी हाँ आवतनी। ठीक बा। ई ली भैया। हाँ गुना गुना। हाँ माई। श्रीकांत मामा आइल बरन। का बोला तने माई? श्रीकांत का माई हाँ बोली? बेटा जल्दी आवा तू। आवा तने माई। हाय मामा, बताइए कैसन बानी? हाँ हम तो मस्त हई। तू बताओ तू कैसन बारे? हाँ, ओके मामा। तार मैरिज लाइफ कैसन बा? मैरिज लाइफ हाँ का बताइए आपके? कॉफी लेम के चाय? चाय चल जाई। ठीक बा भैया, अच्छा। आप बात करी, हम हाँ। आवतनी। अरे ऐसे बात काहे करत रहे? कोई परेशानी बा का? फर्स्ट नाइट के दिन बेडरूम में गई नी तो बीबी तांडव करत रहनी और तांत्रिक के बुला के समस्या के समाधान करे चाहनी। तो वही रात भैया ई ली। हाँ ली मामा। तू भी ला बेटा। माई, सुजीता के यहाँ आवे खातिर बोली ना। हाँ ठीक बा। सुजी, हमार भैया आयल बरन, तारा से मिले के चाहत रन। आजा का करी, कुछ समझ में नहीं आवत। आजा बेटी। आवा बेटी सुजीता, कैसन बारू तू? हाँ ठीक बानी। सुजी, यही हमार श्रीकांत मामा बनी। अच्छा। विदेश में साइकेस्ट्रिक बनी। तार शादी के समय हम विदेश में रही, वही से हम आवे ना सकनी। तो सोचनी की डायरेक्ट आके तू लोग से मिल के जाई। हमारी भगिना बा ना, बहुत अच्छा लड़का बा, एकर अच्छा से ख्याल रखिया। बेटी दूगो शीशा के गिलास लेके आवा। हाँ मामा। काय भैया, कुछ मैजिक करे वाला बारा का? मैजिके समझा, बाकी वो करे वाली सुजीता बारी। अच्छा तनी धीरज रख, तारा पता चल जाई। यहाँ रखा बेटी। ठीक बा। ई पानी के ई गिलास में डाला। हाँ काहे? डाला ना। हाँ डाला। दूसर को गिलास में डाला। डाल देनी। आगे? ए में पानी बा का? ना तो। सूजी तू बतावा। नहीं तो। गुना भी यह बोली, ए में पानी नहीं खे। और अब मैजिक शुरू होए वाला बा। ठीक बा सूजी, अब देखा, फिलहाल तू ई खाली गिलास में ई पानी के डाले वाला बारू। ठीक बा ना? ओके बा ना? बाकी ई खाली गिलास एगो इंसान के शरीर बा। ए इंसानी शरीर में जोन जल तू भरे वाली बारू, उहे जीवन बा। जीवन के ढाल के तू ई गिलास के भरबू। ठीक बा? समझ गईलू? ढाला। डाल देनी। और अब ई गिलास में तू जल के ढाला तारू। जल का बा? जीवन। जीवन। ध्यान से देखा, ई जल नामक जीवन जेकर पहले से अस्तित्व बा, उ शरीर के जीवन से जुड़े वाला बा। और वो एगो गिलास में 2 गिलास पानी कैसे भरेला, उ चमत्कार यहाँ देखे वाला बारा तू लोग। सूजी ध्यान से देखा बेटी, और तू भी ध्यान से देखा गुना। और ई चमत्कार अभी होखे वाला बा। का भइल, देखलू सूजी? मस्त कॉमेडी बा। माँ जी, ई सब का बा?
एक गिलास पानी में 2 गिलास कैसे होई? मजाक ना लागता गुना का बा ई सब? यही मैजिक बा का? सूजी हम्म तू सोचिहा कि ई शरीर बा और ई शरीर में खाली एक ठो जीवन रह सकेला, इहे साइंस बा। और एगो शरीर में 2 गो जीवन रह सकेला का बोला? और एगो शरीर में एक एगो जीवन रहेला, इहे साइंस बा और इहे नेचर बा। सृष्टिकर्ता के सृष्टि भी इहे बा। और ऐसन में एगो शरीर में 2 गो जीवन रह सकेला का? माँ जी हमार तबीयत खराब लगा। अरे का आओ भइल, बेटी थोड़ा सुजी? देर बैठा। रिलैक्स, तनी हाथ के देखा। रिलैक्स, हमार हाथ के ही देखा, ध्यान से हमार हाथ के देखा। हाँ, रिलैक्स रिलैक्स, आराम से आंख बंद करा। रिलैक्स रिलैक्स। तहार नाम सुजीता बा ना? सुजी, फिलहाल तू 5 साल के बारू, पहला क्लास में पढ़ तारू। तहरा प्यार से सब लोग तहरा प्यार से सूजी बुलावेला ना? ना। तब फिर का नाम बा तहार बतावा? कुकुमा। कुकुमा। कुकुमा बा ना? अब बतावा कितना उम्र बा तहार? 5 साल। 5 साल। कोई का तहरा डांटले बा? नहीं तो। तहार माई बाबू के गैर हाजिरी में तहरा कोई पिटले बा का? ना तो। कोई भी तहार साथ गलत व्यवहार कैले बा का? जी हाँ। ओकर नाम का बा? जब हम अकेले रहनी, एक अंकल हमार घर पे आयल रहे माँ बाबू से मिले के बहाने। वो हमार बहुत ही करीब आ गई नी और हमार गाल के छूते ही बात करे लागल। हम ओकर हाथ के हटा देनी, तब ऊ हमके घूर के देखे लागल। हमके गोद पे बैठे खातिर कहलस, हम मना कर देनी। हमार कुकुमा प्यारी बिटिया बोल के हमार हाथ के टानलस। हम डर से कांपे लागनी और शरीर के अंदर एक शीत के लहर दौड़े लागल और वो दरवाजा बंद कर देनी और हमके उठावे के कोशिश कैनी और हम चिल्लाते चिल्लाते बेहोश हो गईनी और हम बेहोश होते ही वो भाग गईलस। और फिर एक दिन वो हमार घर अइलस और बोललस, अगर कुछ माँ बाप के बोलबी तो पूरा खानदान के मारे खातिर धमकी देलस। और ओकर धमकी सुन के हम भी और केरो से कुछ ना बोलनी। तब से लेकर आज तक वो भय हमार मन में बसल बा। तब से हमरा केहू छुएला तब हमके गुस्सा आवेला। गुस्सा अभियो बा ना? हाँ जरूर। पढ़ाई लिखाई के बाद तहार अब शादी भी हो गईल बा। अब 21 साल के हो गईल बारू तू। तहार पति के नाम बा गुना। का तहरा एकर एहसास बा? जी जरूर। तहार भीतर कोई बुरा आत्मा नहीं खे, ठीक कहनी ना हम? हाँ ठीक बोलनी। तहरा सारा डर से फिलहाल मुक्ति मिल गईल बा। जी हाँ। अब तू कुकुमा ना बारू, सूजी नामक सुजीता बारू। तू शादीशुदा बारू, ठीक कहनी ना? हाँ ठीक बोलनी। अब तू गहरी नींद से बाहर आव और आंख खोला। रिलैक्स रिलैक्स रिलैक्स। आंख के आराम से खोला। रिलैक्स, कुछ नहीं के भइल, घबरा मत। आंख खोला। अरे गुना ई का बच्चा नियन रोआ तारा? बहुत अरे शुक्रिया ठीक बा, मामा। रोआ मत, आबा। कुछ नहीं के, एकदम ठीक बिया, हिम्मत मत हारी हा। सूजी चला उठा।
गुना ई हमार याद में रख ल तू। अच्छा भइल कि हम तहार शादी में ना आवे सकनी, अब कोई परेशानी ना हो। अच्छा मामा। एक बार और हम आई, तहार जिंदगी खुशी खुशी आगे धन्यवाद मामा। बढ़ी। एक दिन हम यहाँ आके ई दोनों के अपन साथ घर लेके जाई। अब हम ठीक चलत बा तानी। भैया। इला ले ला माई। तू अंदर जा। सूजी तू अंदर चला। इला। बैठे ना।